मांझंद भरिसां टोड़ी फाटक रेलवे हेठां नौजवान जो गोलियूं लॻल लाश हथ। पुलिस नौजवान जे लाश खे मांझंद अस्पताल मुंतकिल करे छॾियो। मांझंद खां मिलियल रिपोर्ट मूजिब मांझंद वेझो टोड़ी फाटक में रेलवे पुल हेठां सीने ऐं मथे में गोलियूं लॻल 35 वरियनि जे अणॼातल नौजवान जो लाश हथ आयो आहे। इतला बाद मांझंद पुलिस वाक़े वारे जाइ ते पहुची लाश खे मांझंद जे तहलके अस्पताल मुंतकिल कयो, जिते लाश जी पोस्टमार्टम कई पई वञे। पुलिस मूजिब हथ आयल लाश भरिसां 10 खां वधीक गोलियुनि जा ख़ाली खोल पिण मिलिया आहिनि। जरत नौजवान जो रत ॾिसी इहो चई सघिजे थो त वाक़ियो फिजुर जे वक़्तु पेश आयो आहे। पुलिस मुताबिक़ लाश भरिसां 3 खां 4 ॼणनि जे पेरनि जा निशान ऐं हिकु वीगो गाॾी जे टायरनि जा निशान पिण मिलिया आहिनि ऐं अंदाज़ो आहे त मक़तूल नौजवान ऐं कातिलनि विच में मज़ाहमत पिण थी आहे। जरत नौजवान वटां शनाख़्ती कार्ड वग़ैरह न मिलण सबबि संदसि सुञाणप नाहे थी सघी। पुलिस ॿुधायो त नौजवान जे चहिरे मां अंदाज़ो लॻी रहियो आहे त संदसि तालुक़ पठान क़ौम सां आहे। ॿिए पासे मांझंद अस्पताल इंतिज़ामिया मूजिब लाश जी सुञाणप न थियण करे ज़रूरी कार्रवाई बाद लाश एधी रज़ाकारनि हवाले कयो वेंदो।